अरे काबर हंसत हस? जय जोहार भी नहीं बोले, जय छत्तीसगढ़ भी नहीं बोले, हंसना शुरू कर देते हैं। काबर की कॉमेडी शो देखा मोर दिमाग में ना कॉमेडी कॉमेडी भरा रही। अच्छा, कॉमेडी शो देखा था आजकल। हाँ। अभिषेक मीडिया में जो आ रहे हैं, हाँ। बहुत मजा, बहुत मजा आथे। हर कोई मजा लेवत होगा। अच्छा, तो का देख के ते हंसत रहे भैया कॉमेडी शो में? वो का है, अब रेलगाड़ी में लिखाए रहिथे, हाँ। सरकारी संपत्ति है, हाँ। अउ हमरो मन के संपत्ति है रे, हाँ, है ना? हाँ, सबके संपत्ति है। सरकार मतलब हमन। हाँ, त एक चोर हा, अच्छा। वो रेलगाड़ी में घुस जाथे हा। हो। अउ वो पढ़थे हा कि सरकारी संपत्ति अपनी संपत्ति है, आपकी संपत्ति है। हाँ, तो वो का सोचथे, अरे यार, सरकारी संपत्ति हमर संपत्ति हरे, तो महू हा कुछ अपन हिस्सा ला, अच्छा, ले लेथों। हिस्सा बांटा करे के। हाँ, इसे ले लेथों। अच्छा। तब वो हा का करथे, पंखा ला निकाल लेथे। हऊ। अउ निकाल लेथे, अउ वहू अपन लिख के चल देथे। का? कि सरकारी संपत्ति आपके अपनी संपत्ति हरे, है ना? तो मैं हा महू अपन हिस्सा ले लेगत हूँ। लेकिन का है बुधारू भैया, चोरी करे, बिल्कुल, चोरी करना जुर्म है, बुरी बात है। बुरी बात है। हमन मन के ये देश, खैर, हमन मन के, वो तो चोर रहिस हे। जवाबदेही है। हाँ। चोरी मन से याद आथे कि हमन मन के जो स्टूडेंट रहिसे ना, टूरा टूरी मन, हाँ, हाँ। टूरा मन जो है बहुत बदमाश रहिथे। आजकल के टूरा मन तो ज्यादा बदमाश। अपन जो है, अपन खर्चा जो जेब खर्च मिलथे, हाँ। ओखर से ओकर नहीं चले, हाँ। वो का करथे कि जो है माँ जो ओकर रहिथे ना, वो इधर उधर लुका के पैसा रखत रहिथे। हाँ। वो कहीं जो है शक्कर के डिब्बे में, हाँ। कहीं पत्ती के, बाई मन के आदत रहिथे। हाँ, हालांकि ओकर परिवारेच के काम आथे वो, हाँ। हाँ। लेकिन वो टूरा जो रहिसे ना, वो हाँ। खोज खोज के अच्छा। हो, ओमा से जब जरूरत रहिसे, हाँ। चुरा रहिसे। अच्छा। ओखर जो है बाई के जो है ना, अपन मन एक बार पत्नी से बोलिस, अपन पति से बोलिस, अच्छा। का करूँ जी, कि यह जो घोंचू है, हाँ। मैं जहाँ भी पैसा रखता हूँ, हाँ। वहाँ से वो चुरा लेथे। अच्छा, हाँ, हाँ। तो बुधारू भैया ओकर पिताजी रहिसे। हाँ। तो बुधारू भैया बोलिस, हाँ। कि तैं एक काम कर। अच्छा। यहाँ वहाँ पैसा रखे के जगह में, हाँ। जो है ना, हाँ। ओकर किताब में तैं पैसा रख दे। अच्छा। काबर कि वो घोंचू है जो है ना, जो लड़का रहिसे, हाँ। वो अपन किताब खोल नहीं रहिसे। नहीं, हाँ। वो खोल के नहीं देखत रहिसे। नहीं देखत रहिसे। कि कहाँ कैसे है करके। लेकिन किताब खोल के जरूर देख। देख, हाँ। काबर कि पढ़े लिखे के बर ओमा जरूरी हवे। शिक्षा रहिथे ओमे, सीखे के रहिथे ओमा। टूरा मन से हमन मन अपील करत हन कि भैया खर्चा तैं ले ले, अपन पिता मांग ले, मांग लो। मांग ले। देही, माँ बाप मांग ले, नहीं देही तो दो बार में दे दिए। हाँ। माँ के तो दिल वैसे भी पसीज जाथे। हाँ, बिल्कुल। माँ ममता होथे। एक बार में नहीं तो दूसरा बार में पसीज जाही। मत करो भैया, मांग लो और किताब ला भी खोल के पढ़ो। पढ़ो। कि बिना पढ़े लिखे कुछ भी नहीं हो सके। भागत है दुनिया, बिल्कुल। तैं पीछे रह जाबे। बिल्कुल। तो एकर सेती पढ़े लिखे के जरूर जरूरत है। हाँ। अभिषेक मीडिया में ऐसे ही चुटकुला आप मन के सामने हम लेके आत हन। नवा उदिम है, लाइक करो, सब्सक्राइब करो और ओला कमेंट भी करो। कमेंट भी करो। काबर? हाँ। कि हंसना और हंसाना बहुत जरूरी हवे। हंसे से टॉनिक मिलथे, मन भी प्रसन्न रहिथे और दूसर भी प्रसन्न रहिथे। बिल्कुल। जैसे फोटोग्राफर कहिथे ना, हाँ। Smile please. Please. काबर कहिथे कि फोटो अच्छा ही। अच्छा ही। अगर आप मन हंसबो, हाँ। तो जिंदगी भी अच्छा हो जाही। मंगलमय रही, मंगल में हमन पहुंच गए, जीवन में मंगल कभी आही जब आप मन हंसबो। हंसबो। और हंसाबो। हंसाबो। तो यही उदिम हम करत हन, फोकट में हंसो। फोकट में हंसो। वो ऐसे ही हंसो। ऐसे ही हंसो। कहाँ पैसा लगते हैं वहाँ हंसे के? ये भी एक्सरसाइज है, हाँ, बिल्कुल, हाँ, एक्सरसाइज। हम देखे ना, लाफिंग करे वाला। ब्लड के सर्कुलेशन हो लाफिंग करे वाला का करते हैं? हाँ, हाँ, हाँ। लाफिंग क्लब वाला फोकट में हंसथे। हाँ। आप मन हमन बात ला सुन के हंसो। हाँ। लाफिंग क्लब हवे, छत्तीसगढ़ कॉमेडी शो भी चलत हे, हमन मन के धकाधक चलत हे। बहुत, बहुत चलत हे। सारा जन आत हे। दौड़त हे, हाँ। नवा नवा कलाकार भी आत हे, बढ़िया अपन टैलेंट दिखाही। हाँ। वो पुरुषोत्तम साहू हे, हमन मन के यहाँ काम करत हे, वो भी बोलत रहिसे, मैं भी आऊँ भैया, दौड़त भागत जैसे भी है। तो आप मन भी दौड़त भागत आओ और लाफिंग क्लब में ज्वाइन करो। हंसे हंसाए के उदिम हवे, हंसो और हंसाओ। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।